सुनिए श्रोता ध्यान लगाई सुंदर कथा सुनाई हर कैसे गईले सूरधाम सरवन के बाबूजी औरी माई। एक कथा में रउरा सबके हम यह सुनाए कि श्रवण कुमार के माता पिता के कवना कारण से मौत हो गई, कैसे वहाँ सब सूरधाम चल गई कि सुनाबो तनी जी एगो सुंदर कहानी। सुनाबो तनी जी एगो सुंदर कहानी। सुंदर कहानी एगो सुंदर कहानी एगो सुंदर कहानी सुनाबो तनी जी एगो सुंदर कहानी। सुनाबो तनी जी एगो सुंदर कहानी। उद्यवान ऋषि आ चंद्रकला। उद्यवान ऋषि आ चंद्रकला जेकर बेटा रहले श्रवण कुमार। श्रवण कुमार नाम जेकर रहे श्रवण कुमार नाम जेकर रहे। ये दुनिया में सब बेटा अपना महतारी खातिर अपना बात खातिर श्रवण कुमार रहल होले सबका। लेकिन एगो श्रवण कुमार रहले एगो हई श्रवण लो बालो एगो हई श्रवण लो बालो देख ली। एगो उ श्रवण रहले हई श्रवण रहले एगो ए श्रवण के देखी एगो ए श्रवण लोग के देखी। हां हां ए श्रवण कुमार उहे एगो रहले माता पिता के सेवा कइले। आरे बतिया के आरे जानतावे ई बतिया जानतावे सारी। आरे ई बतिया जानतावे ई हो दुनिया सारी। सुनावता निधि एगो सुंदर कहानी। जी एगो सुंदर कहानी। ए महाराज चंद्रकला और उद्यवान ऋषि के लड़का रहले जेकर नाम श्रवण कुमार रहे। वो श्रवण कुमार के विवाह भइल विवाह श्रवण कुमार के भइल विवाह श्रवण कुमार के। अरे घर में अइली बहुरिया सुनिए श्रोता आगे के बतिया। हरे कैसन रहे उनकर पौरिया। देखिनु माता बहन सब है चाचा जी घर में अगर शादी विवाह होला नया पतो आवेले चाहे नतीन पतो आवेले चाहे भगिन पतो आवेले चाहे भतीज पतो आवेले तो ओकर पहुरा लोग देखेला नु देखबे करला कि एकर पहुरा में का खूबी बा। एकरा वैला से परिवार में का जस बा आ का यजस बा। देखी श्रवण कुमार के विवाह भइल उनका विवाह होके से पहले उनका लोग के परिवार में सुखमय जीवन बीतत रहे। माता पिता के साथ में श्रवण कुमार बड़ी सुखी से रहत रहे। लेकिन जब श्रवण कुमार के विवाह भइल उनकर औरत जब अइली तो उनकर औरत का कइली धर्मेंद्र भैया एगो कुहार भाई के घरे गइली तो देखिनु कुहार भाई लो बड़ी साफ दिल के होला लो आ श्रवण कुमार के माता पिता उद्यवान ऋषि आ चंद्रकला दोनों जने आंख से अंधा अंधी रहे लो। उनकरा लोग के आंख से लौके ना श्रवण कुमार नित दिन माता पिता के कुहार भाई के कैसे दिल साफ रहला चली कुहार भाई के दिल बड़ा साफ होला। श्रवण कुमार के पत्नी गईली
गईली श्रवण कुमार के कहां कुहार भाई की है कुहार भाई की है आ कुहार भाई से जाके कहली का कहली कहली कि ये कुहार भाई एगो ऐसन बर्तन बनावो जवना बर्तन में 2 गो पेट होके ओके कुहार भाई फेर में पड़ल बड़ गिरे हे आज ले हम ऐसन बर्तने ना बनौनी जवना में 2 गो पेट होके तो कुहार भाई से समझौली कि 2 गो पेट वाला बर्तन बनावो का है कि मान लगे हमने के 2-3 आदमी बोलले बनी सब आ नीमन बाउर बनावे के मन करी तो एक गो मेनू बनावे के पड़ी आ 2 गो पेट वाला रही तो एगो में नीमन का बना ले आ एगो में जो तनी मनी खराब का हाँ बनावे को ही गड़बड़ तो ओई में बन जाई कुहार भाई कहले कि अरे तू 2 पेट वाला बनावो अच्छा है 4 पेट वाला बनावो हमारा दाम से काम बा हम बना दे बोली भैया चलिए हमरा हाँ टेंट हाउस करणपुरा बाजार अमुना मंटू टेंट हाउस ना जी मंटू साउंड सर्विस पुरस्कार रहल श्रद्धा के जयकार रहल एक कथा कहानी के शुरुआत में तो कुहार भाई से नदिया बनवली जवना में 2 गो पेट वाला कहली कैसे कहली कैसे हो अरे नदिया बना दा एगो अरे हड़िया बना दा एगो अरे 2 गो पेट वाला एको हार भाई ये धर्मेंद्र भैया कहली कुहार भाई से श्रवण कुमार के पत्नी का कहली कि नदिया बना दा एगो ए राजा शिवानी तनी झाल बढ़िया से बजा दो बजाओ बजाओ खड़ा होके अरे नदिया बना दा एगो हड़िया बना दा एगो अरे 2 गो पेट वाला एको हार भाई मान लो ना हमरो बचनवा एको हार भाई मान लो ना हमरो बचनवा एको हार भाई निमन बाउर मोहन करी हमारा बनावे के आंधा अंधी सास ससुर उनका के खियावे के धर्मेंद्र भैया निमन बाउर मोहन करी हमारा बनावे के आंधा अंधी सास ससुर उनकरा लोग के खियावे के बाप रे बाप निमन बाउर मोहन करी हमारा बनावे के अंधा अंधी सास ससुर उनका के खियावे के अरे मनले कुहार भाई मनले कुहार भाई उनकर बच्चा नवा एको हार भाई एको हार भाई त मानिल ना हमरो बचनवा एको हार भाई मानिल ना हमरो बचनवा एको हार भाई देखी कुहार भाई के यहाँ गईली आ 2 गो पेट वाला एगो हड़िया बनवा के लियली आ हड़िया बनवा के लिया के आ नित दिन सास ससुर के सेवा करे लगली सेवा में केगा सेवा करो माता बहन सभे सास ससुर के सेवा करो एगो में केगा सेवा करो एगो में खीर बनाओ हड़ियवा में 2 गो पेट वाला हड़िया जौन रहे ओ हड़ियवा में एगो में 1 कगरिया खीर बनावस आ 1 कगरी नीमक वाला खिचड़ी बनावस आ नित दिन उदवान ऋषि आ चंद्रकला अंधा अंधी के दोनों जना के नीमक वाला खिचड़िया दे